सदस्य टी सुमति ते केईं सारे सदस्यें आखेआ जे बिल आह्नने दा मकसद गै ऐ जे हून जम्मू कश्मीर गी स्टेटहुड नेईं मिलग। भई, बिल गी पायलट में करा करना, लेइयै में आया, मंशा में स्पश्ट आखी ऐ, कुतै बी नेईं लिखे दा ऐ जे स्टेटहुड इसी नेईं मिलग। तुस कुत्थुआं डरा करदे ओ? तुं'दे मनै दियें शैंकाएं गी जम्मू कश्मीर दी जनता उप्पर की थोपा करदे ओ? में इस्सै सदन च आखेआ ऐ ते फ्ही आखना जे इस बिल दा जम्मू कश्मीर दे स्टेटहुड कन्नै कोई लैना देना नेईं ऐ। उपयुक्त समें उप्पर जम्मू कश्मीर गी स्टेटहुड दित्ता जाग। क्या अरुणाचल राज्य नेईं ऐ? क्या गोवा राज्य नेईं ऐ? मिजोरम राज्य नेईं ऐ? एह् सब्भै राज्य गै न। बिंद ध्यान कन्नै पढ़ी लैंदे तां इन्नी फजीहतां गै नेईं होंदियां। एह् सब्भै राज्य न ते एगमुड काडर दे हेठ गै न, जित्थै खास किस्मै दी भूगोलिक परिस्थिति होंदी ऐ, प्रशासनिक परिस्थिति होंदी ऐ, उत्थै अफसर भेजने पौंदे न ते ओह् राज्य दी तरक्की आस्तै जंदे न। जेह्ड़े अफसर एगमुड काडर दे न, उ'ऐ मसूरी दी जगह पर सिखलाई लेइयै औंदे न, जेह्ड़ी जम्मू कश्मीर काडर दे लोक पैह्ले लैंदे होंदे हे। एह् कुल भारती काडर ऐ हून, मान्यवर। ते ओवैसी साह्ब एह्दी हिंदू मुसलमान च बंड करदे न। भई, तुं'दे मनै च सब्भै चीजां, सब्भै चीजां हिंदू मुसलमान न, ते में समझना ओवैसी जी तुसें गी, पर तुस मुल्ख दे ऐह्लकारें गी बी हिंदू मुसलमान च बंडदे ओ। केह् विचार ऐ तुं'दा? इक हिंदू अफसर मुस्लिम जनता दी सेवा नेईं करी सकदा? इक मुसलमान अफसर हिंदू जनता दी सेवा नेईं करी सकदा? किस चाल्ली कन्नै मुल्ख च अस अग्गें बधन जा करने आं? जिसलै विपक्ष च बौंह्दे ओ तां अपने समें च केह् कीता हा, कदें ते बिंद चेता रक्खना चाहिदा, नेईं ते फ्ही सुननी पौग। मान्यवर, एह् असेंगी 4G ते 2G दा आखा करदे न। में अजें बी आखा करना जे सभनें शा बड्डा नागरिक दा अधिकार ऐ सुख ते शांति कन्नै रौह्ने दा, सलामती कन्नै रौह्ने दा। सलामती जित्थै नेईं होग, उत्थै सभनें अधिकारें दा कोई मतलब नेईं ऐ। एह् नमां फैशन शुरू होई गेआ ऐ। मान्यवर, में आखना चाह्न्नां जे एह् जेह्ड़े लोक आखा करदे न जे अस विदेश दे दबाऽ हेठ आइयै आखा करने आं, में उ'नेंगी पुच्छना चाह्न्नां जे कोह्दे दबाऽ हेठ दफा 370 गी इन्ने समें तगर चालू रक्खेआ? एह् ते जरा दस्सी देओ, कोह्दा दबाऽ हा? कु'न दबाऽ पांदा होंदा हा? उ'नें कुसै ने आखी दित्ता, बड्डे-बड्डे साहित्यिक लफ्जें दे कन्नै, जे शासन दा जनता दे कन्नै वायदा हा, इक एग्रीमेंट हा। भई, में ते एग्रीमेंट गी बरीकी कन्नै पढ़ना, ते में ते मन्नना जे पैह्लकी सरकारें बी जेह्ड़े वायदे कीते न, उ'नेंगी ध्यान कन्नै पढ़ना चाहिदा ते उं'दे पर अमल करना चाहिदा। 370 दे बारे च आखेआ गेआ जे 370 ते 35A ओह् मुल्ख दी सरकार दा जम्मू कश्मीर दी जनता कन्नै एग्रीमेंट हा। एग्रीमेंट जरूर हा, पर ओह्दे च आरजी लफ्ज तुस भुल्ली जंदे ओ पढ़ना। एह् आरजी हा। ते जेह्ड़े मेरा स्हाब पुच्छा करदे न, 17 म्हीने च स्टेटहुड कुसलै देगे, स्टेटहुड कुसलै देगे, स्टेटहुड कुसलै देगे, अस जरूर देगे। पर में उ'नेंगी पुच्छना चाह्न्नां, एह् में बी आखेआ ऐ जे स्टेटहुड आरजी ऐ। तुस 17 म्हीने च, 17 म्हीने च स्हाब मंगदे ओ, ते आरजी 370 70 ब'रें तगर चलेआ, उस बेल्लै की स्हाब नेईं मंगदे हे? इक आरजी प्रावधान कुसलै तगर आरजी रौह्ग? आरजी प्रावधान गी की नेईं पुट्टी सुट्टदे हे तुस? की कोई पुछदा नेईं हा? की जे वोट बैंक दी सियासत करनी ही। एह् सरकार वोट बैंक दी सियासत कन्नै नेईं चलदी ऐ। सरकार मुल्ख दे हित च फैसले करदी ऐ। एह् सरकार मुल्ख दे भविक्ख गी सुधारने लेई फैसले करदी ऐ। अस आगे जागे, लोकतंत्र ऐ, जित्तगे हारगे, इसगी ध्यान च रक्खियै मुल्ख दे भविक्ख गी अस ताक उप्पर नेईं रक्खी सकदे, ना अस रक्खना चाह्न्ने आं। एह् तुं'दी पालिसी ऐ, तुसें गी मुबारक होऐ। 2G थमां 4G विदेशियें दे दबाऽ हेठ कीता ऐ। ओवैसी साहब गी पता नेईं ऐ, जेह्दा ओह् समर्थन करदे हे, ओह् यूपीए दी सरकार चली गेदी ऐ। एह् नरेंद्र मोदी हुंदी भारती जनता पार्टी दी सरकार ऐ। इस मुल्ख दे फैसले एह् मुल्ख करदा ऐ, इस मुल्ख दे फैसले इस मुल्ख दी संसद करदी ऐ। कोई साढ़े उप्पर दबाव नेईं पाई सकदा। ते असें उसगी इस करियै सीमित कीता हा, मान्यवर, की जे आपूं संभलने आस्तै समें चाहिदा हा। अफवाहीं नेईं फैलाइयां जान, एह्दे लेई समें चाहिदा हा। ते तुस असेंगी पुच्छा करदे ओ, अधीर रंजन जी, 2G ते 4G, तुसें ते मोबाइल गै बंद करी दित्ते हे ते 20 ब'रें तगर बंद करी दित्ते हे। वाजपेयी जी हुंदी सरकार ने आइयै 2G, 4G छोड़ो, मोबाइल सेवा गै बंद करी दित्ती ही। कुत्थै गे हे उसलै सब्भै अधिकार? में तुसेंगी पुच्छना चाह्न्नां, मान्यवर, तुं'दे माध्यम कन्नै, कुत्थै गेदे हे सब्भै अधिकार? जिसलै विपक्ष च बौंह्दे ओ तां अपने समें च केह् कीता हा, ओह् बी ते बिंद चेता रक्खना चाहिदा, नेईं ते फ्ही सुननी पौग। एह् त्र'ऊं परोआरें जेह्ड़ी हकूमत कीती, उ'नें मनुक्खी अधिकारें दी उल्लंघना कीती। क्या मनुक्खी अधिकार किश लोकें आस्तै सीमित न? पाकिस्तान थमां जेह्ड़े मुल्ख दी शरण च आए, उं'दे लेई सीमित नेईं हैन? जेह्ड़े कश्मीरी पंडित नसाई दित्ते गे, उं'दे लेई सीमित नेईं हैन? इं'दे आस्तै नेईं हैन? जेह्ड़े सूफी संत नसाई दित्ते गे, उं'दे आस्तै नेईं हैन? जेह्ड़े वाल्मीकि लोक, जेह्ड़े उत्थुआं 70 ब'रें थमां वोट पाने दे अधिकार हासल नेईं करी सके, उं'दे मनुक्खी अधिकार नेईं हैन? की उं'दे लेई तुं'दे मनै अंदर भावना नेईं औंदियां न? की जे ओह् तुं'दा वोट बैंक नेईं ऐ। मनुक्खी अधिकार गी वोट बैंक दी नजर कन्नै दिक्खना तुं'दा कम्म ऐ। अस मनुक्खी अधिकार गी मनुक्खी अधिकार दी नजर कन्नै दिक्खने आं। तुसें ते सरकारी जिमीं जेह्ड़ी ऐ ही रोशनी दे नांऽ उप्पर अपने चट्टे बट्टें च बंडी दित्ती। असें ओह्दा लैंड बैंक बनाया ते हून उद्योगें गी देगे ते उद्योग एह्दे अंदर विकसित होङन, रोजगार मिलग, बिजली दी खपत बधग, जीएसटी मिलग, राजस्व मिलग ते जम्मू कश्मीर इक आश्रित राज्य दी थाह्र इक अपने आपै उप्पर आत्मनिर्भर राज्य बनै, इस दिशा च अस अग्गें बधे आं। जम्मू कश्मीर दे उद्योग लेई सभनें शा बड्डी रुकावट ही, उत्थै कोई बी उद्योगपति उद्योग लाना चाहे तां उसगी जिमीं नेईं मिली सकदी ही। दफा 370 हटाई, ओह्दे बाद जिमीं दे कनून च असें तब्दीली कीती ते हून ऐसी स्थिति होई ऐ जे जम्मू कश्मीर दे अंदर उद्योग लग्गी सकङन। 6 म्हीने पैह्ले गै असें एह् कम्म पूरा कीता, कनून आह्नेआ ते हून मिली सकग। इस करियै उद्योग बी औङन। उद्योग गी औने आस्तै सभनें शा खरा प्रोत्साहन पैकेज नरेंद्र मोदी जी हुंदी अगुवाई च भारत सरकार लेआई ऐ, मंजूरी दित्ती ऐ ते जम्मू कश्मीर दी सरकार ने बी इसगी मंजूरी देई दित्ती ऐ। कोविड दे खलाफ लड़ाई बी इस्सै समें च अस लड़े, जेह्ड़े 17 म्हीने दा स्हाब मंगेआ जंदा ऐ, एह्दे गै तैह्त लड़े ते सभनें शा खरा कोविड प्रबंधन एलजी दे नेतृत्व च जम्मू कश्मीर दी सरकार ने कीता। टीकाकरण दा कम्म बी बड़े सुचारू तरीके कन्नै घाटी ते जम्मू दौनें बक्खी चला करदा ऐ। मान्यवर, एम्स दी स्थापना कीती ऐ, द'ऊं एम्स बनाने दा कम्म कीता ऐ ते लगभग 2000 करोड़ रपेआ इक एम्स दा ते 4000 करोड़ रपेआ एम्स लेई भारत सरकार ने इत्थै भेजेआ ऐ। एह्दी शुरुआत होई गेई ऐ। नमें मैडिकल कालेज दी स्थापना, सत्त नमें मैडिकल कालेज, 70 ब'रें च त्रै हे, 17 म्हीने च सत्त, अनंतनाग, बारामूला, रजौरी, डोडा, कठुआ, हंदवाड़ा ते उधमपुर। एह् सत्त नमें मैडिकल कालेज दी शुरुआत होई ऐ ते पंज मैडिकल, ओह्दे चा पंज दा इक आरजी परिसर दे अंदर शिफ्ट बवस्था दे आधार उप्पर बच्चें गी पढ़ाने दा कम्मकाज बी असें शुरू करी दित्ता ऐ। राह् नमीं दिक्खो, इसगी सिविल अस्पताल दे ते 22-23 च होर द'ऊं मैडिकल कालेज बी अस चालू करी देगे। पानी जीवन लेई बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। कांग्रेस दे स्हाब कन्नै 4G जीवन लेई बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ, पर साढ़ी मानता अपनी जगह स्थिर ऐ। 4G बी जरूरी ऐ, पर पानी बड़ा मता जरूरी ऐ। इस करियै सितंबर 22 तगर सब्भै 18.16 लक्ख परोआरें गी पाइप दे राहें घरै च पानी पुजाने दी योजना खत्म होई जाग। ते जिसलै में एह् आखा करना तां पुच्छगेओ जे भाई, तुस ते 22 दी गल्ल करा करदे ओ। उ'नें चार जिलें च 100% घरें च पानी पुजाने दा कम्म असें खत्म करी दित्ता ऐ ते 22 तगर बाकी दे जिलें दा कम्म अस करगे। एह्दे कन्नै विद्यालयें, आंगनवाड़ियें ते शिक्षा इदारें गी, अस्पतालें गी बी जोड़ने दा कम्म असें कीता ऐ। मान्यवर मसूदी साहब पुछदे हे, "केह् कीता जम्मू कश्मीर कन्नै? केह् कीता? एग्रीमेंट नेईं पढ़दे? शासन दा एग्रीमेंट होंदा ऐ जनता दे कन्नै।" अरे भाई, एग्रीमेंट ते कागज उप्पर होंदा ऐ, जम्मू कश्मीर ते साढ़े दिल च ऐ, दिल च। मुल्ख भरै दे अंदर मान्यवर, 5 लक्ख तगर दी सेह्त योजना, जेह्ड़ी प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना कन्नै जानी जंदी ऐ, पीएम जय दे नांऽ कन्नै जानी जंदी ऐ, ओह् गरीबें आस्तै ऐ। प्रधानमंत्री जी होरें जम्मू कश्मीर लेई सेह्त योजना आह्नी, जम्मू कश्मीर च कोई करोड़पति होऐ जां रोडपति होऐ, शिड़कै पर रौह्ने आह्ला होऐ जां बड्डे कोला बड्डे मैह्ल च रौह्ने आह्ला होऐ, हर इक गी 5 लक्ख तगर दी सुविधा आरोग्य दी असें देने दा कम्म कीता ऐ।